देख के इनकर रूपवा निराला सबके उत्तम मोहइये जाला। देख के इनकर रूपवा निराला सबके उत्तम मोहइये जाला। आप चमकेला जैसे किसी सा महाकुंभ में आइल बाड़ी। अरे कहाँ से हो गया सुनो। महाकुंभ में आइल बाड़ी स्वर्ग से मोनालिसा। महाकुंभ में आइल बाड़ी स्वर्ग से मोनालिसा। म्यूजिक बाय मंटू माइकल। इंस्टाग्राम फेसबुक के रील पर करत बारी ट्रेंड हो। आइल रहली माला बेचे बन गईली ब्रांड हो। इंस्टाग्राम फेसबुक के रील पर करत बारी ट्रेंड हो। आइल रहली माला बेचे बन गईली ब्रांड हो। इनका से बट चारो दिशा महाकुंभ में आइल बाड़ी। महाकुंभ में आइल बाड़ी स्वर्ग से मोनालिसा। महाकुंभ में आइल बाड़ी स्वर्ग से मोनालिसा। सोनू मोनू जब से वीडियो बनावले हो गइल बाड़ी वायरल हो। ऐसन आधा बाटे देखी के लोगवा हो जाते बाटे सघायल हो। अरे लागत जान ले ली। सोनू मोनू जब से वीडियो बनावले हो गइल बाड़ी वायरल हो। ऐसन आधा बाटे देखी के लोगवा हो जाते बाटे सघायल हो। लड़की न देख कभी ऐसा महाकुंभ में आइल बाड़ी। महाकुंभ में आइल बाड़ी स्वर्ग से मोनालिसा। महाकुंभ में आइल बाड़ी स्वर्ग